सतगुरु के उपदेश का सुनिया एक विचार। जो सतगुरु मिलता नहीं, भाई जाता जम के द्वार। जम द्वारे में दूत सभी करता खेंचा ताण, उनसे कबू न छूटता और फिरता चारूं खान। चार खाणी में भरमता और कबू न लगता पार। सो फेरा सब मिट गया मेरे सतगुरु के उपकार। हाँ, ठीक है। ए गुरुसा बिना कोई काम नहीं आवे। अरे सत्य लोक की राय बतावे, सत्य लोक की। ओ कुल अभिमान मिटावे जी, गुरुसा कोई काम नहीं आवे। जतन जतन कर ये सुत ने पाले भाई, लाड अनेकी लगावे। जतन जतन कर सुत ने पाले, लाड अनेकी लगावे। तन की पगड़ी तोड़ लेवे जब, तन की पगड़ी। ओ हाथ आग लगावे, गुरुसा कोई काम नहीं आवे। ये जी सतलोक की राय बतावे वो सतलोक की। ओ कुल अभिमान मिटावे जी, गुरुसा बिना कोई काम नहीं आवे। नारी कहे संग चलूंगी, ठगड़ी अनेक ठगावे। ओ नारी कहे मैं संग चलूंगी, वो ठगड़ी अनेक ठगावे। अंत समय मुख मोड़ कर बैठी वो, अंत समय मुख। ओ संग लेस नहीं लावे जी, गुरुसा। कुण भाले प्रेम कोई काम नहीं आवे। सतलोक की राय बतावे, सतलोक की। यदि कुल अभिमान मिटावे वो गुरुसा, कुण भाले कोई काम नहीं आवे। कुटुंब परिवार, धोखा में जीवन बंधावे। अरे भक्ति वो झूठा है लोग, कुटुंब परिवार वो झूठा लोग, कुटुंब परिवार धोखा में जीव बंधावे। केवे कबीर सा, सुनो भाई साधो, केवे कबीर सा, ओ सतगुरु बंधन छुड़ावे हो गुरासा, कोई काम नहीं आवे। सतलोक की काय बतावे, सतलोक की। कुल अभिमान मिटावे जी गुरासा बिना, कोई काम कोनी आवे। बोलिए सतगुरु दयाल की। सतलोकवासी अजर अमर आत्मा की, सभी संत महात्मा की। कोई काम नहीं आवे, गुरासा बिना कोई काम नहीं आवे। जीवन गुरु महाराज की ज्ञान बिना, भक्ति बिना व्यर्थ है जीवन। क्यों व्यर्थ है? कि नहीं तू आयो सत्संगत में, नहीं कोई हरि गुण गायो, और पच पच मरियो बैल की नाई, सोय रह्यो और उठ धायो। के तो सोय रह्यो न उठ्या जणा पर दौड़नो ही है, हैं? अरे हीरा जैसो जन्म गमायो रे, भजन बिना बावळा। हाँ, बावळो ही है तू। इयां कोई ने बावळो किने केवे, गेला ने केवे। इयां कोई ने गेलो केवे ना आदमी गळे पड़े। मने गेलो कीकर कह दी, मैं मारे जी तो कोई होशियार ही कोनी गांव में ही। हैं? गांव रा लोग मने पूछे यार बात, इतनी मारे पढ़ाई करियोड़ी है, मारे कने फलानी डिग्रियां है। तो भाई ये तो डिग्रियां सब संसार री है, सब कोई काम आने वाली नहीं है। आदमी कने कोई 10 डिग्रियां है, हैं? वो इंजीनियरिंग कर ली, डॉक्टरी कर ली, और कई डिग्रियां कर ली। और 40 साल तक वो भागा दौड़ी कर ली, फार्म ले ले, फिर यो कठी नौकरी अड़ता को नहीं बैठो, डिग्रियां काई काम री? पछे अनपढ़ ही बराबर ही है, हैं? पछे होचे वो कोई मजदूर तगारियां पकड़ावे नी। बेने जान पूछे के भाई, कितना कमाओ दिन रा? के मने तो दिन रा 700 रुपया देवे। जणे वो होचे रे, ओए 700 रुपया हूँ तो कठी जाऊं 500 में ही। बे अब 10 डिग्रियां काई काम आई? 40 साल बाद में अगर नी ताको बैठो तो डिग्रियां कोई काम री नहीं है। हाँ। 50 साल रो हो गयो आदमी, तो शरीर ही बस कोई काम रो नहीं है। पर शरीर खुद रो शरीर ही देखे, ओ काई शरीर है मारो। पहला एड़ो थोड़ो ही हो। होचे, अरे, ओ काई शरीर, कांच में देख के पछतावे फिर। ओ काई होगो। ओ ही बस काम रो नहीं है। हाँ। 60 साल रो होगो। और पछे वो भले थानेदार है, ब्रिगेडियर है, कोई कितो ही बड़ो पद है, पछे रिटायरमेंट है, पछे कोई कोनी डरे बीरो। 60 साल तक ये ड्यूटी माथे रेवे जिते ही ठीक है। पछे वो कोई पद ही कोई काम रो नहीं। 80 साल रो हो गयो आदमी और जीवन में कोई चोखो खायो नी, चोखो पहरियो नी, करोड़ों रुपया परिया, कोई काम रा नहीं है। 80 साल होया रे बाद में बे पैसा कोई नहीं तो वो खा ही सके, नहीं कोई ने दे ही सके। तो सब समय समय री बातां है। भक्ति, भजन, कुछ भी करो, सब समय माथे है। इण वास्ते महापुरुष के राम गुण गाओ रे जब लग सुखी शरीर, सुखी शरीर है, हैं? जरा आप लोग देखो, इतना मेहनती पुरुषार्थी किसान आदमी हो, जमीन जुड़ा हो, जमीन माथे बिराजे हो, जमींदार हो, शरीर भी स्वस्थ है। म्हे लोग आठ पौर यूं बैठा रहां, म्हे तो बारी हैंग बीमारी ग्रसित हुएड़ा। तो भाई एक सुखी शरीर का सब काम है, पछे कोई नहीं तो राम राम हुवे, नहीं कोई सत्संग में बैठीजे, नहीं कोई कठी जावीजे, हैं? तो इण वास्ते महात्मा कियो, सुखी शरीर है तो भजन कर लो, सुखी शरीर है तो संसार वालो काम हो जा, पछे कोई खाणो ही चोखो लागे नहीं। आधा ने तो खाणो मना करियोड़ो हुवे डॉक्टरों के आ चीज खाणी नहीं, तळियोड़ी खाणी नहीं, लूण खाणो नहीं, मीठो ही खाणो नहीं, घी खाणो नहीं। हाँ, के शुगर तो के, घी तो के थारे वास्ते जहर है। बताओ, घी अमृत हो जेकर अब आपणे जहर हुगो। हैं? क्यों बीमारियां बढ़ गई मांयने। आजकल सब केमिकल है और कुछ नहीं है। केमिकल हूं तो बच्चा जलमे, केमिकल हूं जानवर और बच्चा गायां भैंसां केमिकल हूं थे जन्माओ, केमिकल सुइयां दे दे दूध पवाओ गायां ने, भैंसां ने। तो हैंग अब आपां है जो देसी दवाई कोई लागे, क्यों कोनी लागे के केमिकल चालू हो गयो ने, देसी दवाई काम ही नहीं करे। वो ही सब वही काम करे केमिकल वाली दवाई। तो इण वास्ते भाई जेड़ो समय है बिण अनुसार चलणो ही है। महापुरुष कहवे कि सतलोक रो रस्तो गुरु महाराज बतावे, सतलोक की राय बतावे, कुल अभिमान मिटावे। जतन जतन कर सुत को पाळे, लाड अनेक लडावे, और तन की तगड़ी तोड़ देवे, हाथां ही आग लगावे। फिर शरीर में और मांयनूं जीव निकल जावे, जणा सब कुछ शरीर ने संभाल करके, देख करके, आज तक कमजोरी तोड़ तोड़ा हाथों जाकर घर ही आग लगावे, दूजा कुण लगावे? हैं? फेर कियो, नारी कहे मैं संग चलूंगी, घर ठगणी ठग खावे, अंत समय मुख मोड़ के बैठी, संग लेस नहीं लावे। एक समय में तो वे अवस्था में प्रेम, जणा कहे बस म्हे थारा न थे म्हारा, म्हे तो यूं और यूं कर लां, अंत समय में सब कोई किरे ही नहीं है। हैं? कोडी कोडी माया जोड़ी, जोड़ के महल बणावे, अरे भाई अंत समय में बाहर काढ़े, पलक रहण नहीं पावे। और सब बणा करके, व्यवस्था सब करके, और वो तो निकल जावे, और ये हवेलियां रे बंगला अठी ही पड़िया रह जावे। झूठा लोग कुटुंब परिवारा, धोखे जीव बंधावे, कहे कबीर सुणो भाई संतो, सतगुरु बंधन छुड़ावे। गुरु महाराज है जो बंधन छुड़ाने वाला है। आया सो सब जाएगा राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंध चले जंजीर। रजब किसकूं रोइए हंसिए कौन विचार, गया सो आवे नहीं भाई, रया सो जावन हार। काची देसण कहे तेरी बिनसत नहीं कोई वारंग, मुट्ठी एक राख हो जासी, सो उड़ जासी छारंग। हंस चल्यो रे घर आपणे, मत रोवो मेरा भाई, हंस चल्यो है घर आपणे। ओ मत रोवो मेरा भाई, जो वासे यहाँ भेजिया, सो लिया है बुलाई, जो वासे यहाँ भेजिया। अरे सोई लिया है बुलाई, हंस चलो है घर आपणे। गायां चरे, ओ गेवाल चरावे, घणी बिछोरे आई ने। क्यों गेवाल फिरावे, घणी संभाले। क्यों गेवाल फिरावे भाई, हंस चल्यो रे घरे आपणे। ओ मत रोवो मेरा भाई, जो आसे यहाँ भेजिया। अरे सोई लिया है बुलाई, हंस चल्यो रे घरे आपणे। खेल मंडियो बाजार में, ओ सब जोवण जावे, ख्याल वो मंडियो बाजार में। सब जोवण जावे, कायम घर चल्या। ओ नट क्यों पिसतावे, काय सब घर चल्या। ओ नट क्यों पिस जावे, हंस चल्यो रे घरे आपणे। मत रोवो भाई, से यहाँ भेजिया। सोई लिया ही बुलाई, हंस चल्यो घरे आपणे। राछमाल ताती करे, पर पे सब माया, राछमाल ताती करे। पर पे सब माया, घणी संभाले आई ने, बदले किन भाया के धणी संभाले आई। बदले किम भाया, हंस चल्यो घरे आपणे। मत रोवो भाई, जो वासे यहाँ भेजिया। सो लिया रे बुलाई, हंस चल्यो घरे आपणे। मेळा में सुखराम कहे, सब ही चल जावे। मेळा में सुखराम कहे, सब ही चल जावे, लेवा देवा को गति। फिर पाछा आवे, लेवा देवा को गति। फिर पाछा आवे, हंस चल्यो रे घरे आपणे। मत रोवो भाई रे, जो वासे यहाँ भेजिया। सोई लिया रे बुलाई, ए जी हंस चल्यो घरे आपणे रे। सतगुरु दयाल की, अजर अमर आत्मा की, सब संत महात्मा की। तो महापुरुष चेतावे आपां ने, बहुत सुंदर वाणी है कि भाई हंस चलियो घर आपणे, मत रोवो मेरा भाई। क्योंकि कोई अपने घर जावे तो बिण वास्ते कांई रोवणो, भगत मरे क्या रोइए जो अपने घर जाए, और रोइए सागट बाप रा जो हाटो हाट बिकाए। रोवणो किण वास्ते? जो नुगरा है, सागट जीव है, जो भक्ति नहीं करी है, बिण वास्ते रोवणो है। क्योंकि बे आगे 84 रे मांयने हाटो हाट बिक रिया है और बे भटका खा रिया, 84 में दुख पा रिया है। रोइए, आप थोड़ा आगे जाओ, बायां भाई, आप लोग थोड़ा आगे सरको, नेड़ा आ जाओ, आगे आओ, बे लार बायां आए। नजदीक आ जाओ, और नजदीक आ जाओ। और नजदीक आ जाओ। आप आ जाओ, थोड़ा नेड़ा आ जाओ। हाँ। जो वां से यां भेजिया सो लिया है बुलाई। कितो बढ़िया उदाहरण दियो कि भाई जका भेजिया साहिब जको वापस जीव ने बुला लियो और वो आपणे निज घरे गियो है, बिण कांई रोवणो। आपणे कांई है कि भाई, कोई आजकल गांव में तो कम सुविधा है, शहरां रे मांयने कांई कोई जावे जणा वो अखबार में दिराया करे, फोटो लगवावे और सब में लिखियो, बड़े दुख की बात है, बड़े दुख की बात है, बड़े दुख की बात, यूं सब लिखे। तो मैं एक दिन विचार करियो कि दुख री कांई बात है, वो तो स्वर्गवास हुयो है, दुख री बात तो नरकवास वे जणा वे। बे लिखे बड़े दुख की बात है, फलाण जी का स्वर्गवास हो गया है। तो मैं कि इमें कांई दुख री, इमें तो खुशी होणी बात है, वो स्वर्गवास हुयो है। दुख तो जद है कि नरकवास हो जावे, जणा दुख है। साहब, साहब, कुर्सी लियो। अठे लियो साहब, कुर्सी। साहब। तो कहणो मतलब है कि भाई अपने तो साहेब गुसाई जी साहेब रो सतलोक वास हुयो है, सतलोक में बेणो निवास हुयो है। हाँ साहेब। साहेब, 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 आओ बुद्ध साहेब आओ, मेरे दोनों चढ़ी बुद्ध साहेब। बैठ, बैठ, बैठ। सत्संग कितनी हो गई? 2 घंटा। ओ। आश्रम में नहीं? हाँ, कर्म बचा। साहेब, साहेब, साहेब। राते पधार के? हाँ, मेरा। वाह, वाह। अब उदाहरण देके समझावे साहेब, साहेब। के सांपे संग गायां चरे, गेवाळ चरावे, और धणी बिछोरे आय के तो क्यों गेवाळ धिरावे। हाँ। कोई गायां ने गेवाळ चरावे, गेवाळ रे कोई गायां नहीं है, गायां सब दूसरा चरावे, वो गेवाळ है, पूरे गांव री चरावे, तो गांव रे गायां रो सब भेळो झुंड है, बिने हांपो कहवे कि हांपो चरे। ललटिया वाले के एवड़ चरे, गायां रा पर मारण भाषा हांपो है गायां रो। तो बिन हांपा ने मतलब नियम हुवे गांव रे मायने कि एक गेवाळ ने सब बुलाए दे, वो दिन भर चरावे, शाम रे पाछे आपरे घरे लावे। वो आप आप धणी वे जो आप आप गायां ले जावे। सांपे संग गायां चरे, गेवाळ चरावे, और धणी बिछोरे आय के तो क्यों गेवाळ ढिरावे। धणी आवे, आप आप गायां ले जावे, वो आपरे घर ले जावे, बीरो दूध दूवे, दही जीमे, घी जीमे, गेवाळ ने तो कीं मिले कोनी। अब गाय कोई होरी है, दोरी है, कोई गाय बीमार हो जावे, कोई मर भी जावे, तो गेवाळ ने कांई तकलीफ है? बिने थे कोनी, बिने दुख कद वे, अपनी मान लेवे, दूजा री चीज ने अपनी माने देने पछे वो दुख वे, तो अपनो महात्मा के वो है ही नहीं, सब जीव अलग अलग है, अपना कोई नहीं है। अपनो मानने रो ही दुख है, है ना? तो इन वास्ते जड़ भरत जी हिरणी रे बच्चा ने अपनो मान लियो तो बे दुखी हुआ और प्राण भी त्याग दियो। ऐसा अनेक उदाहरण है। तो ऐसा तो बहुत हुआ कि एक दूसरा मोह करके एक दूसरा जीव रे लारे मर भी गया, प्राण भी त्याग दिया, क्योंकि अपना मान लिया। तो अपने मानने का ये संसार में दुख है। दूसरो उदाहरण देवे कि भाई ख्याल मोह मंडियो बाजार में, सब जोवण जावे, देख देख कर घर चलिया तो नट क्यों पिछतावे। नट रो खेल वे, ते वो नट कहीं डुगडुगी बजावे, जणा वो ढोलकी बजावे, लोग भेळा वे, बा नटनी नाचे, अरे हजारों लोग भेळा हो जावे और सब खेल तमाशो देखे, अरे बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, देख देख कर सब आप आप रे घरे जावे, तो नट क्यों पिछतावे? नट ने तो कुछ मिलनो जब मिल गयो, बिन तो रोज रो काम है, वो अपना किने ही कोनी माने। आज अठे न काले, हैं? महाराज रे मुलुक बटे, अब आज अठे न म्हारे तो काल कठी और, मैं तो शाम रे कठी और देखां जगह। तो भाई, इण वास्ते कियो महाराज रे मुलक बटे, कोई घाले और कोई नटे। हैं? और महाराज ने कोई नी घाले तो महाराज जावे कठे, और हगळा ही घाले तो महाराज घाले कठे, हगळा ही देवे तो महाराज मेले कठे, बताओ। तो कोई तो देवे और कोई नटे। महाराज रे मुलक बटे। तो वो नट रे कांई, आज अठे और काले कठे ही, ये रोजीना भीमड़ा में थोड़ी दिखाई वो सर्कस। आगे निकल जाए वो दूसरे दिन। लेकिन इतना लोग, 1000 लोग देखे नहीं, वो कोई भी मोह नहीं करे, वो तो आपरो मतलब पूरो करे। तो खेल मोह मंडियो बाजार में, सब जोवण जावे, देख देख कर घर चलिया, नट क्यों पिछतावे। नट की तरह रहो, गेवाळ की तरह रहो, राचमाल थाती धरे, बरते सब माया, और धणी संभाळे आय के तो बदले क्यों भाया। ये तो अडाणी मेल्योड़ी चीजां है, कोई चीज अडाणी आपां कन मेली है कोई, और बदला में पैसा ले लिया, वो वापस लेवण वास्ते आयो, आपां में थोड़ी बहुत बरत भी ली, और वो पाछो लेवण वास्ते आवे, आपां बदल जावां के आ तो मैं ही राखूं, नहीं, अपनी नहीं है, आपां राखां तो गलत बात है। बदल जावे जीव तो बदलना नहीं चाहिए, बदले क्यों भाया। तो ये सब बात बाकी है, जीव एक दूसरा रे कर्मां ऊं मेल जोल हुयो है, सब एक दिन बिछड़ जाए। आज आपां जिण आत्मा री, पुण्य आत्मा री आज सत्संग कर रिया हां, तो एक दिन नंबर आपणो क्यों कोनी आए? आए न। हां, सब रो नंबर आए, क्योंकि आपां लेण में लागोड़ा हां। तो लेण में लागोड़ा जण टिकट आगला लेता लेता आपणी बारी आई। भले 200 आदमी हो, थोड़ो टाइम लागी, लेकिन हम ज्यों ये आगलो एक निकले तो आपां खिड़की नेड़ा जावां। भले हो, अब दिमाग मत लाओ। कोई लोग तो न के महाराज आपणे एड़ा भजन बोलणा ही नी के, तो मने तो डर लागे के। कई बायां केवे कठी जावां रात रा के महाराज, मैं तो पाछी घर जाण मने डर लागे, थे तो मरण री नेड़ी बातां करो। तो भाई ज्ञान ही है मरण वालो ही। संत महात्मा ही केवे के आपां ने एक दिन मरणो है, मरणो है। जिते जीवन है, आत्मा रो शरीर रो मेल है, जिते भक्ति कर लो और भजन कर लो, नहीं तो महात्मा के कोई पछे आगे 84 में गया पछे तो भाई पछे बांधेड़ा ऊभा रो पड़े। अबे देख लो, चारूं मेर खेतां करंट लगायोड़ा है। मिनख वे न कठूं नीचे बड़ जा, ऊपर बड़ जा, जानवरां लागे झटका। मिनख होशियार है, अगला साल कठे मिनखां री लाग जावे, हैं? तो कहणे रो मतलब है, 84 में ओ दुख है। तो आज मिनखा जन्म मिलियोड़ो है, इण वास्ते महात्मा केवे है कि भाई जीव सब आपां भेळा क्यों हां, मिलां क्यों हां, मैं कठा रा, थे कठा रा, वो कोई मेल हुवे कर्मां रो, दाणे दाणे माथे कोई छाप हुवे। तो इण वास्ते महात्मा लिखियो है कि मेला में सुखराम के सभी चल जावे, लेवा देवा को गति फिर पाछा आवे। आ लेणे देणे री गति है, लेण देण वास्ते आपां भेळा हुवां। हां। हां, अणपढ़िया पक्को है। तो इण वास्ते भाई लेवा देवा को गति, कोई लेवण वास्ते आवे, कोई देवण वास्ते आवे। कोई बच्चो जलमे आपणे घर में बाप रे, तो वो या तो वो देवण वास्ते आवे या लेवण वास्ते आवे। एक जन्म तो सुख दे, सुख ही सुख दे, सुख ही सुख दे पूरा जीवन भर, एक दुख ही दुख दे। फिर वो दुख दे ना, आपरो खातो पूरो होई नी, जणा बे अलग अलग होई। हैं? तो ई वास्ते भाई लेवा देवा की गति है, लेणे देणे री गति है, और फिर पाछा जावे, पछे पाछा अपणो रास्तो पकड़ ले। हंस चलियो घर आपणे मत रोवो मेरा भाई, जो वहां से यहाँ भेजिया सो लिया है बुलाए। एक भजन मैं और सुणा दूं, पछे आगे आपणे सामने साहिब विराजमान है, बाबूदास जी साहिब है, मीराबाई जी है, रामदास जी साहिब है, और भी साहिब विराजमान है, सभी है जो आज उस पुण्य आत्मा की याद में 17वीं में अपनी अपनी हाजिरी लगाई। काल कटक से सब जग धूजे, सुर नर घरां अहेरा। जन्म्या जका गया दिन दूरा, अंत काल दिन नेड़ा। नहीं, हाथ में रखो। 84 बचतो नर देही, भगति काज पछतायो। हल हुशियार करो अब सुमरन, ओ अवसर तेरो आयो। मानव जन्म मिलियो थने तू भांदू भज ले पीव। बेटो क्यों सगराम कहे, ऊंडी दे कर नीव। ऊंडी दे कर नीव हिया फूटोड़ा गेला, कर आगे ने ठौड़ अठे कुण रेवण देला। लख 84 जूण में अरे थारो रुळियो फिरसी जीव। मिनखा तन दीनो थने तू भांदू भज रे पीव। कहे संत सगराम बरगड़े घालो घोड़ा, अरे भजन करो ताकीद रया दिन बाकी थोड़ा। घोड़ा घालो बरगड़े जद पूगोला ठेठ, बिचले बासे रह गया तो पड़सो किण रे पेट। पड़सो किण के पेट फेर पड़ेला भारी फोड़ा। कहे संत सगराम अब बरगड़े घालो घोड़ा। बरगड़े रो मतलब है, एक तो घोड़ा धीरे धीरे चाले, एक दौड़ाओ घोड़ा ने, दौड़ाओ जण ठेठ घरे पूग जाओ, ने बीचे रह गया नी जण फोड़ो है। बीचे कुण धणी धोरी है भाई, हैं? तो मतलब अब समय बाकी थोड़ी रही है और कितनी रही है वो आपणे ठा कोनी है। तो भजन ही आपां ने करनो है, भक्ति करनी है, और भक्ति बिना महात्मा के जीवन अपनो व्यर्थ है। भगति बिना क्या होत है, भरम रहा संसार। रति कंचन पायो नहीं, रावण मरती वार। भगति बिना क्या होत है, ध्रुव से पूछो जाय। सवा सेर अन पावता भाई, अटल राज दियो ताय। ये सब मिल रचियो संसार, भंवर उलझा दिए। सब मिल रचियो संसार, भंवर उलझा दिए। बिना रे भक्ति रो जीव बहुत दुख पा दिए। बिना भक्ति को जीव जन्म दुख पा दिए। अरे पासे आयो जीव कहाँ चल जा दिए। पासे आयो जीव कहाँ चल जा दिए। जीवत कियो न विचार मुआ रे पिछता दिए। जीवत कियो न विचार मुआ रे पछता दिए। ओ सब मिल रचियो संसार, भंवर उलझा दिए। सब मिल रचियो संसार, भंवर बिना भक्ति वालो। ओ बटा दिलो कोई नहीं। ए जी सब मिल रचियो संसार, भंवर उड़ जाए। सब मिल रचियो संसार, भंवर उड़, बिना भक्ति रो जीव बहुत दुख पाविए। बिना भक्ति रो जीव बहुत दुख पाविए। केवे कबीर साहेब मंगल हंस कोई गाविए। केवे कबीर साहेब मंगल हंस कोई गाविए। हंस गया रे सतलोक बहुरी नहीं आविए। हंस गया सतलोक बहुरी नहीं। ए जी सब मिल रचियो संसार, भंवर उड़ जाविए। ओ सब मिल रचियो संसार, भंवर अरे बिना भक्ति रो जीव बहुत दुख पाविए। बिना भक्ति रो जीव ओ जन्म दुख पाविए। बोलिए सतगुरु दयाल की, अजर अमर आत्मा की, सब संत महात्मा की। तो साहिब फरमावे कि बिना भक्ति रो जीव आगे बहुत दुख पावे। भक्ति बिना, भक्ति बिना क्या होत है, ध्रुव से पूछो जाय, सवा सेर अन्न पावता अटल राज दियो ताय। जका ने सवा सेर अन्न मिलतो राजा री राणी और पुत्र ने, जका अटल राज मिल गयो भक्ति रे प्रताप। साहेब, भक्ति बिना क्या होत है, भरम रा संसार, रति कंचन पायो नहीं रावण मरती वार। हैं? कंचन घणो ही हो रावण रे, लेकिन मरती वार तो भाई रति हाथे नहीं हालियो तो अब सभी कहवा। तो ई वास्ते महात्मा केवे, नाम बड़ो धन धाम बड़ो, यश कीर्ति जग में प्रगटी है। तुलसी सियाराम की भक्ति बिना जैसे सुंदर नारी की नाक कटी है। कोई कितना ही सुंदर हो, नारी हो, पुरुष हो, गहणो गांठो सब पहरियोड़ो है, कीमती कपड़ा पहरियोड़ो है, लेकिन नाक कटियोड़ो है नी, जना वे सब फेल है। नाक शोभा है, और नाक रे वास्ते लोगां ने कांई कांई करनो पड़े। ओ पधारो, पधारो, कविराज पधारो। जय। अठे आ जाओ, म्हारे कनी आओ। तो नाक कांई है? ज्ञान है, गुण है, भक्ति है, ओ कांई अपनो नाक है। हाँ, तो भक्ति आपां करां तो वो अपनो नाक है, नहीं तो कोई नाक है और कोई बात है, बिना नाक रे यहाँ हो। कां से आयो जीव, कां चल जावियो, जीवत कियो नी विचार तो पछे मुआं पछतावियो। और विचार जीते जी करनो है, नहीं तो फिर पछतानो है। सत से आयो जीव त्रिगुण भरमाविये, भूल गयो अपनो देश माया में लिपटाविये। अपने देश को, अपने घर को भूल गया, क्या में? माया में। जठूं आयो नी भूल गयो पाछो, क्योंकि अठे माया में अळूझ गयो, आपरे घर ने ही पाछो भूल गयो। भूल गयो अपनो देश माया में लिपटाविये। अठे नहीं तेरा मायर बाप नहीं पुर पाटना, सब है बटाऊ लोग कोई नहीं है आपणा। है तो भाई सब बटाऊ लोग है, अपना तो कोई नहीं है। संत सगा के गुरु सगा, अंत सगा निज नाम, कहे कबीर इन जीव ने तीन ठोड़े विश्राम। फेर कह्यो कि कहे कबीर सा ऐसा मंगल हंस कोई गाविए, हंस गया सतलोक तो बहुरी नहीं आविए। सतलोक गया है तो पाछा संसार में दुख भोगण वास्ते नहीं आवे, और बीच में रह गया जका ने पाछा आवणो पड़े। अटक गया बीच में मोह माया में, हैं? भक्ति करने वास्ते निकले जका ई बात में अटक जावे, कोई कठी फंस जावे। तो कोई ऐसा सूरवीर संत भगत भक्ति करके सतलोक की प्राप्ति करी है, अपने निज धाम को पा लिया, अपना कल्याण कर लिया है, वो 84 में नरक में नहीं जावे। तो अब आगे आपने हमारे पूज्य साहेब जी विराजमान हैं, रामविलास साहेब, आपकी वाणी सुनाई और मैं है जो हमारे गुरु भक्त गुसाई राम जी की श्रद्धांजलि में 17वीं की सत्संग में इन भजनों की भजनांजलि, भावांजलि भजनों के द्वारा दी हूँ। उनकी आत्मा को आगे जहाँ भी है, आत्मा सतलोक में निवास करे, ऐसी हम कामना करते हैं। बोलो सतगुरु देव की। और पूर्णिमा को है जो 28 तारीख को अपने रामलाल जी साहेब चौमासो चल रियो है और पूर्णिमा को पूर्णाहुति है और आप सब लोगों ने बठे पधारनो है सत्संग में, वो आप सब लोगों का निमंत्रण है। साहेब भी पधारी और मैं भी कोशिश करूँ आने री, क्योंकि पूनम रो दिन है, तो आप सब लोग पधारजो। ले रहा हूँ साहब। आत्मा की। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरुवाक्यम्, मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरुर्देव महेश्वरा। साक्षात गुरु परब्रह्म है, तस्मै श्री गुरुवे नमः। महाराज की, सर्वे संत महापुरुषां की, अमर आत्मा की। बोलो मात पिता गुरुदेव महाराज की। विश्व वंदनीय प्रातः स्मरणीय सदगुरु कबीर साहिब, स्वामी श्री कृष्णानंद जी महाराज और गुरु महाराज के पावन श्री चरणां में बंदगी साहिब, आदि अनंत भूत भविष्य वर्तमान सभी संत महापुरुषां के चरणां में दंडवत प्रणाम बंदगी साहिब। और मंचस्थ विराजमान आपां रे बीच में परम पूज्य संत श्री रामविलास जी महाराज, जो आसोप से इतनी दूर हूँ आज दादाजी री सतरी पर पधारिया है, तो बहुत बहुत धन्यवाद महाराज जी ने और इनके चरणां में दंडवत प्रणाम। और आपणे बीच में परम पूज्य बाबूदास जी महाराज, परम पूज्य प्रेमदास जी महाराज, टीकम साहिब जी और परम पूज्य श्री बुद्धदास जी महाराज जो अपने तुसीतर पारूं पधारिया है और भी जिको किता संत भगत आपां रे बीच में पधारिया है, सबरी संत महापुरुषां रे चरणां में दंडवत प्रणाम। और जिता भी दूर संत भगत भाई बहन काका बाबा सब पधारिया है, आप सबने बहुत बहुत धन्यवाद कि आज आप बाबा री सतरी पर पधारिया, इस सत्संग में पधारिया, तो आपने बहुत बहुत धन्यवाद है। दयाल जी महाराज कियो है कि जग में संत भलाई आया, राम नाम गुरु ज्ञान प्रकाश्या, भरम अज्ञान मिटाया। महाराज केवे कि जगत में संत महापुरुषां रो जन्म किण वास्ते होयो है कि हमेशा भलाई करने, दूसरों री भलाई करने वास्ते, परमार्थ वास्ते ही होयो है कि संत महापुरुष ई जगत में आया और बई आपां ने देखो, ओ राम जी रो नाम, परमात्मा रो नाम है, गुरु महाराज रो ज्ञान है, आपां ने बतायो है। यदि इण संसार में कबीर साहिब जैसा, दादू दयाल जी महाराज जैसा, दरियाव जी महाराज जैसा, तुलसीदास जी महाराज जैसा, सूरदास जी महाराज जैसा, मीराबाई महाराज जैसा और भी अनेक संत महापुरुष होया है। और यदि बे संत महापुरुष ना होता तो आज आपां सत्संग है, राम जी रो नाम है, भक्ति है, भजन है, आपां ने ध्यान नी पड़तो। बे संत महापुरुष ई जगत में होया, भजन कर्यो, भक्ति कर्यो और अपने जीवन में कल्याण कर्यो और आपां ने भी वो संदेश दियो कि देखो राम जी रे नाम में, परमात्मा रे नाम में कितनी ताकत है। और यदि कोई बांरो नाम लेवे, भजन करे, भक्ति करे सच्चे मन ऊं और पूर्ण विश्वास रे साथ में, तो बे राम जी परमात्मा साहेब अपनी हमेशा अपनो साथ देवे है, दुख सुख में अपनी हमेशा अपनी सहायता करे है। इण वास्ते महाराज केवे कि परमार्थ ले जग में आया, सूता जीव जगाया, अणबे शब्द उसारे वायक, आत्म परसा पाया। संत महापुरुष कह्यो है कि जगत में चार जणा, चार जो परमार्थ वास्ते आया करे हमेशा, जो हमेशा और उपकार के वास्ते आवे, अपने वास्ते, अपने स्वार्थ वास्ते कुछ नहीं सोचे कि सरवर तरवर संत जना चौथा बरसे मेह और परमार्थ रे कारणे चारों धारी देह। पहला परमार्थी बतायो है सरवर ने, नदी है, समुद्र है, तालाब है, कितनी दूर नदी संघर्ष करन आवे, पहाड़ों, पेड़ पौधों, हर चीज कितनी दूर संघर्ष कर परी समुद्र में आन मिले। बा या नी केवे कि मैं जितनी दूर, जितो ज्यादा संघर्ष करूं, जितनी दूरी तय करूं तो म्हारी प्यास बुझी, नहीं। बा और जीवां री प्यास बुझावे। नदी कदी पाणी खुद नी पिए, आपां सब मनुष्य, पशु पक्षी है, बे सब नदी रो पाणी पिए। तो बिने संत महापुरुष केवे कि जो जल है वो हमेशा परमार्थ वास्ते। दूसरो परमार्थी बतायो है तरवर ने। तरवर केवे है ई वृक्ष ने कि कैसी धूप होवे, छांव होवे, सर्दी होवे, गर्मी होवे, लेकिन सबने सहन करे और एक जगह खड़ो रहवे, लेकिन कोई भी इण शरण में आवे, इण छाया में आवे, तो आ बिने छाया प्रदान करे। खुद धूप में रहवे, लेकिन वो दूसरा ने छाया प्रदान करे, फल देवे। और तीसरो परमार्थी बताया कि सरवर तरवर संत जना, तीसरा परमार्थी संत महापुरुषां ने बताया है कि बे ई जगत में हमेशा परमार्थी कार्य वास्ते आवे है। और बे देखो संसारी जगत री सब जो निंदिया, कोई निंदा करे, कोई तारीफ करे, और अच्छी बुरी भलाई संसार रो कैसो भी कष्ट हुवे, कदी भूख प्यास हूं, कदी सर्दी गर्मी हूं, वे कैसी भी परिस्थिति में सहन कर परा भजन करे, भक्ति करे और अपने जीवन रो भी कल्याण करे और बांगे शरण में जितना भी जीव आवे, बांगो जीवन रो भी कल्याण करे है महाराज। इण वास्ते महाराज कहवे कि सरवर तरवर संत जना चौथा वर्ष में परमार्थी कारणे स्यारो धारी देह। इण वास्ते दयाल जी महाराज कहवे कि ऐसे संत महापुरुष की शरण पाके, ऐसे संत महापुरुष का दर्शन पाके जीव कि जम जालम का धोखा भागा, काल बलि डर नाई, जीव शिव मिल एक भया है, दयाल बाल बलि जाई। जग में संत भलाई आया और राम नाम गुरु ज्ञान प्रकाश्या, भरम अज्ञान मिटाया। तब आपां ने गुरु महाराज और भी भगत पधारिया, वाणी सुणावला और सत्संग रो अब टाइम भी हो गयो है। बोलो श्री सतगुरु कबीर साहेब की साहेब। सतगुरु कबीर साहेब की। स्वामी जी श्री कृष्णानंद जी महाराज की। अनंत कोट संत महापुरुषों की। सनातन सत्य धर्म की। अमर आत्मा की। जीवन जोवन राजमल अविचल रहे न कोय। जां दिन जाय सतसंग में जीवन का फल होय। अरे लेवण आयो रे कोई ले लो रे भाईड़ा, आई लेवण री बेरा रे। लेवण आयो रे कोई लेवो मेरा भाईया, आई लेवण री बेरा। मानखो जनम हीरो हाथ नी आवे, लाख 84 रा फेरा रे। मानखो जनम हीरो, लाख 84 रा फेरा हो। लेवण आयो रे तोई ले लो मेरा भाईड़ा रे। राम अतुल वण री वेळा रे, मानखो जन्म हीरो। काळ 84 रा फेरा रे, लेवणा होवे रे तो ले लो मेरा भाई रे। ए अंत होवे रे में अंत गति आले, शील रे पालन मेले रे। अंत होवे रे में तो शील रे पावन मेले रे। साथ होवे ज्यारे घट उजवाळो, अकल कळा मांय खेले रे। साधु होवे ज्यारे अकल कळा मांय खेले रे। लेवणा होवे रे सोई ले लो मेरा भाईड़ा, आई लेवण री वेळा। मानखो जन्म हीरो हाथ नहीं आवे, काळ 84 रा फेरा रे। लेवणा होवे रे सोई ले लो मेरा भाईड़ा रे। ओ ज्ञान कथे नर रणी रेवे, बिना रणी कथे ज्ञान रे। ज्ञान कथे नर बिना रणी कथे ज्ञान रे। मन पर मौज के नहीं आपा, अवरों ने पूछे म्याना रे। मन पर मौज के नहीं आपा, अवरों ने पूछे म्याना। लेवणा होवे रे सोई ले लो मेरा भाईड़ा, आई लेवण री वेळा रे। मानखो अनंत कोट संत महापुरुषों की, सनातन सत्य धर्म की, अमर आत्मा की। हेलो। हेलो। बिरम जगावे बिरम को, बिरम जगावे जीव, जीव जगावे सुरत को, सुरत मिलावे पीर। प्यार करूं रे, ये शोभा अगम सतगुरुदेव की, सब संतों की सहाय। हेलो। पांच पोर दन दे गया, तीन पोर गया सोय। पांच पोर दन दे गया, तीन पोर गया सोय। एक पोर हरि नाम बिना तेरी मुक्ति कैसे होय। रात गमाई सोय ने, थे दिवस गमायो खाय। हीरा जन्म अनमोल था तेरा कोड़ी बदले जाय। हूते हूते क्या करे, हूते ने आवे नींद। जम सिराणे आए खड़ा, जुण तोरण आया बींद। लटको जोगीड़े वाळो छोड़ दे रे। जोगी राजा, ए असल फकीरी धार, ए असल फकीरी धार। जटा तारे हरि नाम मिले रे। ए हर कोई लेवे रे बता, ए हर कोई लेवे रे बता। अरे जटा तारे बन रा रीसड़ा। हाथ लगायो हरि ना मिले रे जोगिया। ए हर कोई ले रे लगा, ए हर कोई ले रे लगा। और राख मेल देवे गदेड़िया रे जोगिया। एक देवे अमरापुर धाम, एक दे अमरापुर धाम। न्हायो धोयो रे हरि ना मिले रे जोगिया। ए हर कोई लेवे रे नाम, ए हर कोई लेवे नाम। अरे न्हावे धोवे रे जल री मासली रे जोगिया। एक दे अमरापुर धाम, एक दे अमरापुर धाम। बड़ले रे ईंडो मांडियो रे जोगिया। ए हर कोई ईंडण, ए हर कोई ईंडण। नाथ गुलाब हरि भेटिया रे जोगिया। ए गावे भवानी नाम। लटको जोगीड़े वालो छोड़ दे रे जोगी राजा। ए असल फकीरी धाम, ए असल फकीरी धाम। सतगुरु दयाल की, साहिब कबीर बंदी छोड़ की। हेलो। हाँ। मतलब गुड़ है। आनंद मंगल आरती सतगुरु साहेब कबीर। जम का फंदा काट के हंस लगा भो तीर। पाँव और पलक की आरती कौन सी रैण दिन आरती संत गावे। गुरत निशान जा गेव की झालरां, गैब के घंट का नाद आवे। ज्यां नीव बिना देव रा देव निर्वाण है। गगन के तखत पर है जुगत सारी। कहे कबीर जां रैण दिन आरती, बातियां पांच की पूजा उतारी। कलेश सबदा में विगत, कलेश सबदा में सायब, त्रिभुवन पति स्वामी सायब, जय जय साहेब तेरा। जयंती जय कबीरा, ओ नासक भव पीरा, नासक भव पीरा। धार्यो मनुज शरीर मैं धार्यो, शिशुवर सरती, जय जय साहेब। पत्र पर शोभित शोभा जित केसे, साहेब शोभा जित केसे। नीलाचल पर राजित नीला, साहेब मुक्ता मणि जैसे, साहेब जय जय साहेब कबीर। परम मनोहर रूप में प्रमुदित सुख राशि, साहेब प्रमुदित सुख राशि। अति अभिनव अविनाशी, अति साहेब काशीपुर वासी, साहेब जय जय साहेब कबीर। हंस हुआ रण कारण प्रगटे तन धारियो साहेब। पारख रूप बिहारी पारख, अविचल अविकारी साहेब, जय जय साहेब कबीर। साहेब कबीर साहेब आरती, हारी ओ साहेब। धर्मदास बलिहारी धर्मदास, साहेब मुख मंगलकारी साहेब, साहेब। आरती साहेब कबीर सारी जो कोई गावे, जो कोई गावे। पावे मोक्ष पदारथ पावे, भव में नहीं आवे। जय जय सतनाम सत सुख सत। अविचल अविकारी साहेब, जय जय साहेब कबीर। सतनाम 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 कहिए सतनाम। जाहि विध राखे साहेब ताहि विध रहिए, जाहि विध। सतनाम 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 बोलो, सतनाम सतनाम। जय करुणामय सतनाम, जय करुणा। सतनाम सतनाम जपो मेरे भाई, सतनाम सतनाम। जासे जीव परम पद पाई, जासे जीव।